बोलो शंकर भगवान की जय हो। अइसे करे से दू फायदा, अइसे करे से दू फायदा। के फायदा? पहला फायदा, ये स्वभाव काय, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तो, समर्पण भाव पहला। अउ दूसरा, सुनत सुनत कहूँ अल्लर जय, कति जाही तोर घासी पता नहीं चली। बोलो दुर्गा माता की जय हो। रावण के पहला गलती देखो, कहाँ से बिगड़े हे रावण? कैलाश से। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण बिगड़े हे कैलाश से। कैलाश में जाके आदमी बन जथे, रावण जाके बिगड़ गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक दिन के बाद शंकर माला जपत बइठे रहे। भोले बाबा अँखमुंदा दिन अउ रात भक्त हे। एके ठन देवता नी सुते, बाकी सब देवता आराम करथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। राम भगवान के मंदिर में गद्दा अउ पलंग रथे, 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 रथे। राम जी के मंदिर में नानचुन गद्दा अउ नानचुन पलंग। कृष्ण भगवान के मंदिर में तक रथे, रात किन आराम करे बर नानचुन गद्दा अउ नानचुन पलंग। रात किन सुतथे हो। दुर्गा माता के मंदिर में तक रथे, नानचुन गद्दा अउ नानचुन। भोले बाबा के मंदिर में तुम कर कर कई जगह मंदिर नहीं रहा, तो वो गद्दा अउ पलंग कते कर बड़। 33 करोड़ देवता हे दुनिया में, सबले बड़े देवता कोन हे? देवों के देव, ओकर ले बड़े देवता नहीं, नहीं हे। किसी देवता वो करत का पावर नहीं हे। बोलो शंकर भगवान की जय हो। न ब्रह्मा कर नहीं हे ओतका पावर, न विष्णु कर नहीं हे, ये में लिखा हे। बोलो बजरंग बली की जय हो। सागर के मंथन करिन, भागवत में सुने हो, अमृत के लालच में देवता अउ दानव सागर ल मथे। अउ सुनता होय रहा, निकलही तेकर बरोबर बांटा होना, एक घांव के तुंहरे, एक घांव के। सुरुज में निकल गे डेमोक्रान के ददा, जहाज मथिन तबो सुरुज में जहाज। देवता मन ह राक्षस ला कहा, तुमन तो खातो पीतो बइहा पचो डारहू, पियो ना। राक्षस मन कहा, वो वाला पच जथे, ये वाला पट ले मर जाबो खा। त कइसे करन? मथनी रुक गे। ब्रह्मा ल बलाओ, ब्रह्मा ल बलाई। ब्रह्मदेव जी, क्या बात है? ये तो जहर निकल गे। एला पी दो भाई, एला पियो। ब्रह्मा कथे, मैं बीड़ी नी पीहूं, ते तो डेमोक्रान ला पीहूं। आई। काकरो गोड़ हाथ टूटे बता, मैं फिट कर दूं का? मैं जहर पिए नी हों दादा। त कइसे करन गा? एला जतने बिना तो मथनी नी चले। विष्णु जी ल बला के देखो, विष्णु जी ल बलाई। विष्णु जी प्रणाम। विष्णु जी कथे, क्या बात है? सागर के मंथन में जहर निकल गे प्रभु, पी दे। विष्णु जी कथे, आप सबको पता है, करू मोला पसंद नहीं, माखन हे दे दे, मिश्री हे दे दे, केरा हे दे दे, अउ पेड़ा हे दे दे, जहर ल मत दे। विष्णु तक नी सकों, न ब्रह्मा पिए ल सकिस, न विष्णु पिए ल। जरत सकल सुर वृंद, पूरा देवता अउ दुनिया जहर के ताप से जले लग गे। तब कोन ला बलइन आखिरी में? कोन ला? जय हो भोले बाबा नांदिया वाले, आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले, जय हो भोले बाबा नांदिया वाले, आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले, आजा। राम नाम अमृत सबको पिलाया। राम नाम अमृत सबको पिलाया। राम नाम अमृत सबको पिलाया। जय हो भोले बाबा, आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले। शंकर भगवान की जय हो। सब देवता हाथ जोड़े, ब्रह्मा तको अउ विष्णु तको नी कहव, तको। सब कर जोड़ विनय कर सब देवन। शंकर जी प्रकट। का बात हे भैया? सागर मंथन में जहर निकले भोलेनाथ, ब्रह्मा नहीं कथे, विष्णु नहीं कथे, आपे मन पी दो। भोग लगा दी, शंकर जी भोग लगा दी, पूजा पाठ करिन आरती। ले उतर जा बाबू, उतर जा। पेल दे कना। हाँ, पेल दे, पेल दे ना जी। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। बोलो शंकर भगवान की जय हो। बड़ा सरल देवता हे। शंकर जी सही नाम देवता नहीं हे कहे हों। ओकर दू नाम निराला हे, दू ठन नाम निराला। एक नाम भोला, एक नाम का नाम? कोन ला कथे? सोझा ला। कोन ला कथे? भोला वो। रमशीला घर के दमांद निचट भोला भाला हे दीदी। सोझा रथे तेला भोला भाला कथे, कथे नहीं? त शंकर जी जइन सोझा देवता कोई नहीं। सरल। हाँ? अब एक नाम ओकर खतरनाक। का? बम। का नाम हे? सावन में का चिल्लाथे, जात रथे ते? बोल, बोल। त बम ह खतरा ही नहीं। मुहाटीच कर अटम बम ला फोड़ देबे तो का? खपरा उपरा ले साथ। जब अटम बम ह तो डर लागथे त बम ह। तब उइच सोझा हे, अउ घुसिया गे त खतरा हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सबसे निराला। दूसरा देवता के पूजा करे बर अब्बड़ अकन जोरा लागथे, लेकिन शंकर जी के पूजा करे बर कोई जोरा के जरूरत। तरिया म नहा ले, कहींच नहीं, एक बाल्टी पानी डाल, अउ चल दे, अउ सच्चा मन से हर हर परगट हो दी। निमा। एक लोटा जल, सारी समस्या का, मन सच्चा होही त, नहीं ते 50 लोटा लूँ त। मन हे चंगा त कठौती में गंगा। मन ला साफ कर, हैं? अइसे दयालु देवता भोलेनाथ। जहर ला दे दी, शंकर भगवान धरिस अउ धरिस अउ, न भीतरी न बाहर, धरिस अउ, कइसे पी दी? न जहर अंदर गिस, न जहर बाहर आइस, धरिस अउ पी दिस निकासा। शंकर भगवान जहर ला पिए नहीं हे। बोलो बजरंग बली की जय हो। कंठ में रोक दिस, बोलो कंठ आदि देवादिदेव महादेव। नीलकंठ होगे, बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा, एक बात बता, खाथन त ई डहर ले जाथे नहीं, इधर, अउ एकरा कहीं लड़झा देबे, त ते अउ कहीं खाबे त पेलाक जही नहीं। शंकर भगवान कथे, मरना हे रे, एकरा अटकाए रहो, कहीं खात नहीं बन। कहीं खाए माने पेलही, त कइसे किया जाए? रोकिस कंठ में, लेकिन जहर कंठ में नहीं हे। सागर के जहर ला कहाँ राखे? गले पर वास, ट्रांसफर यहाँ से। ओकर चिन्हा का हे? ये चिन्हा हे, ये चिन्हा हे, माला माला नो हे। शिव के गले में काल का वास है, इसलिए नाग है। डामर रोड बनाथे ते मन ला देखे, डामर रोड बनइया मन अंधा मोड़ रही नहीं, तेकर पोस्टर गड़िया, कृपया धीरे चलें, आगे मोड़ हे। त ओ चिन्हा हे का के? जहर के चिन्हा। एक ठन स्कूल कर लिखाय रहय, एक ठन स्कूल कर लिखाय रहय का? कृपया धीरे चलें, आगे स्कूल है। कृपया धीरे चलें, आगे। अब वो स्कूल के लइका एक झन पढ़ डरिस, कृपया धीरे चलें, आगे स्कूल। बिहान दिन ले लइका घर ले निकले, इतना धीरे चले, इतना धीरे चले, ओकर आत ले प्रार्थना हो जाय रहय। मास्टर देखिस, हो सकथे लेट से निकलिस होही। बिहान दिन फेर देखिस, त वो रोज के प्रार्थना होच के बाद आय। तीन दिन ले देखिस, खड़े रहिस मास्टर मुहट। वो लइका, एती आ रे, काय गुरुजी? कतका दूर हे रे? तोर घर कतका दूर हे? लइका कथे, जादा दूर नइ हे, देख कर हे। अब के बजे निकलथस? 9:30 बजे। त तोर आत ले कइसे प्रार्थना हो जाथे? लइका कथे, लिखाय हे तेला नइ पढ़े हस गुरुजी। कृपया धीरे चलें, आगे स्कूल। त घर ले निकलथंव मैं, धीरे धीरे आथंव। मैं का करूं गा, मोर आत ले प्रार्थना हो जाय रहिथे। बोलो दुर्गा मैया की जय। आज शिव के गले में काल का वास, अउ वही शंकर भोलेनाथ कैलाश में विराजे हे, अउ आँखी ल मूंदे हे, अउ राम के नाम जपत हे। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जय हो। पार्वती ल शादी करके लेवा के लाने भर हे, न गोठियाइस न बतराइस, आसन लगा के आँखी ल मूंद के बइठ गे। चिट न पो। 1 महीना बीत गे, 2 महीना बीत गे, 5 साल बीत गे। ले तो नावा नेवालिन ला लेवा के ले आ, अउ आँखी ल मूंद के बइठ गे। दर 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 रोय पार्वती। न उहाँ काकरो सन गोठियाय बर, न बतराय बर दीदी, एको झन नइ रहय। न सास, न ससुर, न पास, न परोस। अउ हवे ते मन काय? बघवा बइला। ओकर सन काला गोठियाही। जादा हो गे ते ओकर टोंटा वाला। बिकट रोय पार्वती। इसनो का आँखी मुंदाही दाई। बीच बीच में आँखी ल उघारतिस नहीं, हमर साथ गोठियातिस नहीं, जब ले लाने आवला, कइसे करत हे, कइसे करत हे। अउ सही बात हे, वो तो पार्वती हे त टिक गे। आजकल के 10-15 दिन देखही अउ मइके आ जाय। कइसे आ गे नोनी? काला रबे बड़े दाई, हुंके न भूंके के। गोठ के न बात के। देख, देखे तक नहीं काला रबे कही। शंकर नजर उठा के पार्वती ल देखत नइ हे, राम के नाम म भजत हे। हाँ? आज माता पार्वती रो रो के दिन काटत हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जब मन नइ माढ़िस, पार्वती जगइस, जाग भोला, जाग। शंकर जी ल मनाय लगे, जगाय लगे तपस्या। भोले बाबा के समाधि ल डोला दिस पार्वती। बोलो दुर्गा मैया की जय हो। माता पार्वती जगइस भोलेनाथ, अउ जब भोलेनाथ जागिस, पार्वती रोवत रहय। शंकर जी कथे, का दुख पर गे मोर कैलाश में तोला? काबर रोथस भवानी? का होगे तोला? रोइस। माता भवानी कहे लगे, जब ले लानेस मोला, गृहस्थ जीवन मोर चालू नइ करे प्रभु। मैं काकर सहारा रहूं, कहाँ रहूं? डोंगरी ए कैलाश। बोलो शंकर भगवान की जय हो। पहाड़, कइसे दिन काटत हे हम जा। आगी बारे रबे पानी गिरही, चूल्हा म अंझा जथे, बुझा जथे। अबड़ तकलीफ, अबड़ दुख, अउ जे दुख ल सहिथे, तेला आगे जाके सुख मिलथे। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान से हमेशा ये निवेदन करना कि पहले हमें दुख दे, कभी भी मांगना है त पहली दुख ल दे, दुख ल भोग लेन तेकर बाद सुख। सुख ल पहिली दे दिस, अउ ते टकराहा होगे ऐसो आराम के, तेकर बाद तोर पारी म दुख आही, तब जादा जिंदगी दूभर होथे। त पहिली दुख भोग, बाद में मालिक से सुख के मांग कर। बोलो दुर्गा मैया की जय। कुंती का मांगे? पांचों पांडव के महतारी कुंती का मांगे कृष्ण ला? बुआ, सारी दुनिया मोर दरबार में मांगथे, ते मांग, तोला का चाहिए? कुंती कथे, मोला केवल दुख दे दे। बोलो दुर्गा मैया की जय। काबर? मोला दुख रही, त मैं तोर चिल्लाहूं, अउ ते दौड़े दौड़े आबे, अउ तोर दर्शन मोला होवत रही। दुख में सुमिरन सब करे, अउ सुख में करे बढ़िया बढ़िया खाए ल मिलत भाई। कहाँ के सुरता हे? बिगारी छाप चलथे तहन पूजा, सब चीज बढ़िया बढ़िया रही नी, तहन नेंगहा करथे, नेंगहा। हैं? दुर्गा बइठारथे तुंहर तहन, दुर्गा माता बइठारथे नी, बइठारथे नी वो? सांझ किन आरती होथे, आरती में जाथो, कई झन आरती धर के तक जाथे। त आरती करे के बेर ते देखबे, 4 आना के आरती सही रथे, अउ 12 आना मिंझरा को जा। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुम्हें तो वो अपनो ल देखाथे, अउ वहू ल देखाथे। त तोर आरती सच्चा हे का? आधा मन ओती, अउ आधा मन ना एती के होय ना। पूजा करत ले पूरा मन ला भगवान दहा। ओकरे सेती त रामायण कथे, ज्यादा लंबा चौड़ा पूजा करे के जरूरत नहीं, थोड़ा से करो, लेकिन सच्चा अउ अच्छा करो। बोलो बजरंग बली की जय। लमाबे ते में मिंझरा खोंझरा होथे, अउ थोड़ा से हे अच्छा। साधारण सी बात, एक कनक रांधबे ते मिठाथे नहीं। एक पाव मटर अउ आधा किलो आलू, चूरी तहन चालू, मस्त। अउ आधा बोरी आलू अउ 10-15 किलो मटर, त वो चुटुक ले रांधे, तेकर ले ज्यादा मिठाही नी मिठाय। बोलो बजरंग बली की जय हो। रामायण के संदेश हे, गृहस्थ आदमी ल कतका पूजा करना चाहिए। गोस्वामी, रोज सुबह अउ शाम ले प्रभु के नाम अउ करत रह तोर काम। दिन भर कमा, नहा खोर के आ, तीन ठन अगरबत्ती जला अउ देवता कुरिया म जा। सरल विधि पूजा के, आरती उतार के खोंच दे अउ का कहि दे सुबह, तोर नियम विधि नी आय, तोर दया बनाए रखबे मालिक, बुता काम में जात हूँ देखे रह। चूरे हे तेला खा अउ खेत। दिन भर कमा, सांझ किन आ गोड़ हाथ धो, दिया बारथा ते दिया बार, नी ते फिर तीन ठन अगरबत्ती जला अउ देवता कुरिया आरती उतार के खोंच दे अउ संझा का कहि दे, दिन भर में मोर से कुछु गलती होइस होही, क्षमा करबे, तोर नियम विधि नी जानों। पाँव पर, चूरे हे तेला खा अउ लात लात के तू। हे रामायण के संदेश। अजी एक घड़ी आधो घड़ी। नेहरू लाल ठाकुर, ग्राम रेबा। आहा, उनकी स्मृति में 50 रुपया भगवान के चरण कमल में भेंट करे हैं। भगवान सदा अपनी कृपा उन पर बनाए रखे। बोल उनकी जीवन भक्ति की जय हो। चलो दो घाव ताली बजाओ दाई, चुस्त। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे। कैसे हो गया वो? सब ला गाना हे, बजाना हे, क्यों ना? मैं जब तक बैठे हूँ तब तक इसने चली। हमर ह कीर्तन हे, मिंझरा रामायण रथे। बोलो बजरंग बली की जय। राधे राधे रटो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, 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 चले आएंगे बिहारी। राधे राधे, जय हो। राधे राधे रटो चले। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो। चले आए हे बिहारी। राधे राधे रटो चले आए हे बिहारी। बोलो राधे बिहारी लाल की जय हो। भगवान शंकर जागिस, माता पार्वती निवेदन करिस, भोला, एक कैलाश में सुंदर महल के निर्माण कर दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ओकर बाद ते आँखी ल मुंदत मैं रही जाहूँ। हाँ, भगवान शंकर बर मनइस, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। जगत स्वप्न के समान हे अउ सत्य का हे? हरि भजन। बोलो बजरंग बली की जय हो। शंकर भगवान राख चुपरथे नहीं, शंकर भगवान का चुपरथे? राख। काबर चुपरथे राख? राख ह सत्य हे अउ जतका हावे ते असत्य हे। बोलो बजरंग बली की जय हो। राख ह सत्य हे, अब ये दुनिया में देखत हस ते ह असत्य हे। ये चार दिन में मिट जाही, लेकिन वो राख कहाँ के राख हे? शमशान के। शमशान सत्य हे। बोलो दुर्गा मैया जय हो। जियत ले कहाँचो भटके आदमी, आखिरी में कहाँ जाथे? शमशान। सब पूरा दुनिया ऊंचे ठिकाना ठौर लेथे। चाहे छोटे हो, बड़े हो, अमीर हो, गरीब हो, सबके ठिकाना एक हे, का? शमशान। ओकरे सेती भगवान शंकर कथे, एकर ले ज्यादा सत्य अउ दुनिया में कुछ नहीं। जब भी काकरो अर्थी सजही, तब सत्य के बखान होथे। राम नाम, राम नाम। अब वो सत्य ल गावत गावत कहाँ जाथे? मसान गड्ढा। बोलो दुर्गा मैया की जय। अब आज मसान गड्ढा ल का नाव धरे? मुक्ति धाम। का कथे? पक्का। ऊंचे से तोर मुक्ति के मार्ग चालू होथे। हाँ। अब ओकर बाद संगवारी कोन बनथे? भगवान। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हाँ, बैठ जा। कतेक बेर ले खड़े रहबे गा? हाँ, अब हम तो कहते रहबो। हाँ, हाँ। नहीं, ठीक है। बोलो शंकर भगवान की जय हो। अभी वो बैठे रहिस ते नोनी गात रहिस। हाँ? मस्त, मस्त। आजकल ओ ये सत्य घटना ला गाना बना गात। हाँ? तहूँ ल जाना हे। हाँ? वो एक ठा नाव पिक्चर निकले नहीं, ले शुरू। उही म गाथे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे। जाना हे, महूँ ला जाना हे, जाना हे, सबला जाना हे, जाना हे, सबला जाना हे, जाना हे, सबला जाना हे, सबला जाना हे। आज जम के दुआरी माँ, सबला जाना हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर जी बनइस महल निर्माण। का के महल बनइस? सोना के। सोना जग जाहिर हे, सब जानत। अच्छा, एक बात बता, सोन के घर कते बनही? जे मंडर रही ते बनही। गरीब ह सोन के घर बनाए सकही? एकर से साफ जाहिर हे, शंकर से ज्यादा अमीर कोई देवता नहीं, कोई देवता नहीं हे शंकर से ज्यादा अमीर। कुबेर के धन ह शिव के राख के ढेर में कोंटम नहीं हे। बोलो बजरंग बली की जय। स्वर्ण महल निर्माण करिस, रावण पंडित कथा पढ़े बर आइस। अउ रावण पंडित कथा पढ़िस, सोनागढ़ के नजर में दक्षिणा में पूरा सोने के महल पागे। बोलो शंकर भगवान की जय हो। उही कर ले बउरा हे रावण। सोना ला पइस ज्यादा तब रावण बउरइस, नहीं तो पहिली अच्छा रहिस। बोलो शंकर भगवान की जय हो। काबर? सोना तीन प्रकार के होथे, तीन प्रकार के सोना। हाँ, हाँ। धनेश, पूजा, भास्कर, अउ तामरस, जमुना, आरती, विश्वकर्मा परिवार की ओर से 50 रुपया भेंट होहे। बोल बोल विजय भक्त की जय हो। जय हो भाई, भाई तोर। शंकर भगवान की जय हो। पढ़बे त बइठ ना। का अइसे, अइसे, अइसे खोधरई होत? बोलो बजरंग बली की जय हो। हाँ, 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 हाँ। शांतिपूर्वक बैठना भैया, डिस्टर्ब मत। बोलो, बोलो, बोलो। हाँ, हाँ, हाँ। कहीं वाला हो, हमन ला कहीं। बोलो शंकर भगवान की जय हो। चले भजन के आनंद लो। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। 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 तोर देहरी बजा के नमन करथंव। तोर देहरी बजा के नमन करथंव। तोर देहरी बजा के नमन करथंव। गम के आगे तोर रस्ता रोहत रहिथंव। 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 बारा बस्ती म तोला भजत रहिथंव। बारा बस्ती म तोला भजत रहिथंव। बारा बस्ती म तोला भजत रहिथंव। दरस दिखा दे प्रभु तोर गुण गावत। दरस दिखा दे प्रभु तोर गुण गावत। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत। दरस दिखा दे हरि तोर गुण गावत। दरस दिखा दे हरि तोर गुण गावत। तोर बोली सुने बर तरसत रहिथंव। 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 बारा बस्ती म तोला भजत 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 रहिथंव। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या के दुलारा। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दीन दुखिया के प्रभु पंथ सहारा तैं। दीन दुखिया के प्रभु पंथ सहारा तैं। ओ दीन दुखिया के हरि पंथ सहारा तैं। दीन दुखिया के हरि पंथ सहारा तैं। राम राजा तोर पाँव परत रहिथंव। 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 तोर देहरी बजा के नमन करथंव। बोलो शंकर भगवान की जय हो। देखे, शंकर भगवान की जय हो कबे तुरते। सब व्यवस्था हे भगवान के दया। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, परमात्मा के लीला देखो, सोना तीन प्रकार के होथे। कोन कोन से सोना? एक सोना माता मन पहिने, सिंगार करे हो, एक आय सोना हे नी, त ये ज्यादा होही तोर बर खतरा हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ज्यादा सोना खतरा हे। दूसरा सोना कते हरे, खा पी के, खा पी के, यहू ज्यादा होही त खतरा हे। गोठ हो जाही, बीमारहीन होगे, अजारहीन होगे, खटिया में परे रथे, वहू खतरा हे। अब एक ठन सोना का होथे? फल, कनक फल। ओला खा दिही त आदमी बौरा जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण ला अतका सोना मिल गे, पूरा लंका सोन के बन गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। धर्म करम छोड़ दिस रावण, अहंकार में डूब गे। घमंड, अउ जेला घमंड होथे, तेला भगवान छोड़ देथे, अउ जेला भगवान छोड़ देथे, ते बुड़ जथे, बुड़ जथे। हाँ? आज घमंड के कारण रावण ला भगवान छोड़ दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ जहाँ अहंकार आ जाता, मोह सकल व्याधिन कर मूला। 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 बोलो दुर्गा मैया की जय हो। अहंकार ही पतन के कारण होथे। आदमी के गिरे के कारण का हे? घमंड। जे घड़ी तोर मन में घमंड होगे, चाहे गुण के, कला के, रूप के, सुंदरता के, चाहे धन के, उही घड़ी भगवान तोला छोड़ दिही। अउ जेकर साथ राम छोड़ दिस, तेला पूरा संसार छोड़ देथे, तब पतन हो जाथे। रावण अहंकार के कारण कर्म कांडी बंद होगे ओकर। बोलो बजरंग बली की जय हो। यज्ञ हवन के बैरी बन गे। विप्र ब्राह्मण ला सताए ला। लंकाधिपति रावण सोन के लंका पाके अपन आप ला भगवान से बढ़ के माने लग गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त आदमी सब कुछ बन